जाही मोला चाहे तनिका घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ। अरे बाप रे, ए घर ला छोड़ के कहाँ जाहूँ कथस? अरे कोई दुनिया में निकल जा, कोनो में फांसी डोरी लगा के मर जा। अरे तोर जैसे नारी ले तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक है रे। हाँ। घर ले राजा तो, घर ले राजा तो, घर ले राजा तो, घर ले राजा तो। घर ले राजा तो, घर ले राजा तो, चाहे बोलबा, चाहे तेरी को, चाहे बोलबा, चाहे तेरी को, घर छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ, घर छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ। ये भागिन ऊपर तोला विश्वास नहीं है चंपक बाबू। हाँ पार्वती, मोला तोर ऊपर कोई विश्वास नहीं रे, हत्यारे। कान खोल के सुन ले चंपक बाबू, 5 काठा चावल बहुत दूर के बात हे। अगर मैं ये घर के एक बीजा चावल बेचे हूँ, हमर एक झन चंपा बेटी तेकर कसम हे। सोनबती बदरा के बुध म घर म आके झगरा मचाइसे। बड़ दुखियारिन पार्वती ह लइका के किरिया खाई। वाह पार्वती, आज हमर एक झन चंपा बेटी तेकर तैं कसम खा गेस पार्वती। दूध ह दूध रथे, पानी ह पानी रथे पार्वती। हो सकथे मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी ह कहूँ तोर ऊपर जबरदस्ती आरोप लगात होही। ओ मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी हरे, ओकर मैं चरण छू के माफी मांग लेथों। तैं घर में रहा पार्वती। देख, आज एक झन बच्चा तेकरो कसम ला खवा दिस गा, पर ओला विश्वास नहीं, वो चावल बेचते से, चावल बेचते से। आज तो तैं आ ले रे, तोला टंगिया म काट के तोला कते में डाक साहब के बेईमानी। हाँ, वहाँ बेईमानी करम झंडीन। आज तैं का करम में कमाल बेईमानी। आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखेस। आज मोर भाई के झन बच्चा नहीं, तेकर तैं बच्चा भैया। आज बच्चा कर का बिगाड़? नहीं भैया, ए मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ला तैं हाथ झन लगा भैया। ए तोर ममता के देवइया, तोर महतारी, तोर भौजी, अरे महतारी। हाँ भैया। से भाई, जे दिन में तैं ओकर कोला में पलतेस, वो दिन में तोर महतारी, तैं ओकर बेटा से हाथ पे माने महतारी के दस। अरे महतारी कोन ला कथे? अरे कौशल्या से कथे महतारी। ये तो क्या कहे? दू चार मुटका हानन तो दे रे, सुधर दे रे, महतारी मन मान, दुश्मन ला महतारी मान। भौजी, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद 5 काठा चावल ला लेग गिस होही भौजी, ओ गलती कर दिस होही भौजी, ओकर डाले में माफी मांगत भौजी, मोला माफी दे दे भौजी। चोरी, चोरी करबे सजोरी, चल हट। मोर खातिर ओमन बहिनी होवथे झगड़ा। मोर खातिर ओमन भैया होवथे झगड़ा। झगड़ा उठा के देखो। पानी भर देखो। झगड़ा उठा के देखो। पानी भरा के देखो। क्या आई, ए सोनपति। आई का दीदी? आई, सब बने बने आ? आई, का बने बने दीदी? आज तोर देवर ना, वो चर्रस ले मारिस ओ। आई, चर्रस ले मारिस हे? हाँ। त तहूँ हर्रस ले मार देते हो। आई, तोर कसन मार देत रहे हो? गई मात बहिनी, हमर जोड़ी ना, हमला कोई चर्रस ले मारही ना, हम दू तीन घाव हर्रस हर्रस पीट देथन। हाँ, ओकरे सेती छोड़ के भगा हे का? ए वो? का दीदी? अउ काजर के हम पार्वती ल मार के निकालबे, निकाले हो? आई, ओला तुरंत में मार के निकाल रहे दीदी। सही। ईमान से। उही ना, मैं पता लगा आ तो बहिनी, निकालिस का नहीं निकालिस कहिके। तुरंत मार के निकाल रहे दीदी, हाँ। आई, बैठ के गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोर कैसे गरमासी लगथे सोनबती। लगत हे दीदी। बैठ के गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी, बैठ के गोठियाबो। बैठ के गोठियाबो रो हड़तार। हाँ वो। बैठ के गोठिया। हाँ, बैठ के गोठिया। आई, ए सोनबती। का दीदी? तैं पार्वती ल मार के निकाले सो। आई, ओला त तुरंत मार के निकाल रहे हो। ईमान से। अउ कहाँ रथे हो? ये देख कुरिया में खुसरे हे। अउ खाए पिए बर हो? रातो तेल खाथे। हाँ, तिही छा सिराबे अउ तिही छा मरबे। आई? मार के निकाले कहिथस, ए कुरिया में खुसरे हवय। तैं रांध रांध के देवत हस, वो खावत हे, वो मोटावत हे, तैं सुखावत हस रे बैरी। आई, त कैसे करो दीदी? ते कले ना? हाँ। तैं ओला बांटा दे दे। बांटा? हाँ। कैसे ढक के बांटा दूं दाई? कैसे? हाँ। आई, नहीं वो छान वाले फुटा मकान। हाँ। हाँ, ओचे के बांटा देबे। अउ ये पक्की मकान के तैं बांटा झन देबे। हाँ दीदी। अउ बर्तन में ना, एक ठन फुटहा थारी, एक ठन फुटहा गिलास तैं तीर देबे, त एको ठन बर्तन ला झन देबे। हाँ दीदी। सबो ना तोर दहेज में आहे, हाँ। हाँ दीदी, मोर दहेज में आहे वो। हाँ। कहीं जा, ओकर दहेज में ना दू ठन बम के डब्बा भराइस रे बैरी। हाँ दीदी। ए ओ। का दीदी? अउ कर्जा घलो हे वो? अरे कर्जा दीदी, 50,000 कर्जा हे वो। आई हाय, 50,000? हाँ। आई, का जीत के? आई, ओकर बिहाव के हो। एको कन नी छूटा हे का? छूटा सकबो दाई। हाँ, वो कर्जा ला तैं झन छूटबे। ओला ना, ओकरे खपल देबे। काबर? ओकर शादी बलाए रहे, शादी में सिरा गे, शादी वाले छूटी, तैं झन छूटबे। हाँ दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनी बहिनी। हाँ दीदी, मैं तोर बात ला मानहूँ, मोर जुग जुग ले बनी। गाँव के चार झन सियान मन बांटा करे बर त कइसे कहूँ दाई? आई, चार झन सियान मन बांटा करे बर, त बखानबे ना, त भगा जाही वो। आई, कइसे ढंग के बखानहूँ दाई? कोई सियान मन आही ना? हाँ, हाँ, जाव, जाव, तुँहर घर के पार बंधइया हो, हमर घर के पार बंधइया नो हो, रोगहा हो, किरहा हो, भड़ुआ, मुर्दा निकले, खटिया निकले, ये दरी तीमर चकाचक बांट। आई, ओकर ज्यादा बखान डरहूँ दीदी, हाँ। आई, ले उठा बहिनी। हाँ दीदी। आई, धीर लगा उठा बहिनी। ले दीदी। धीर लगा उठा। ले दीदी। ले दीदी। आई, दे गगरा ले आ। आई, ले मैं जात हँव, आय। हाँ। हाँ, देख के, ओ पार बंधही ना, त संग में झन राखबे। ओला ना, ते बांटा दे देबे। हाँ दीदी, तुरंत बांटा दूँ, हाँ। काबर? ओकर एक झन खवइया हे। हाँ दीदी। तोर एको झन नइ हे। नइ हे दीदी। तैं मोर बात ल मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोर बात ला मानहूँ, मोर जुग जुग बनही। ए दे, ए सोनबती ना, ए बदरा के पक्का चेला बनिस बहिनी गोई माते। मैं केहेंव काजल पार्वती ला, ए पार्वती, तैं चाउर ला बेच दे कर। कोनो दिन धान ला, कोनो दिन गहूं ला, कोनो दिन चना ला। त का कहे पार्वती ह? नइ बेचन बदरा दीदी, हमर जेठ जेठानी पूर्ति करथे, हम काबर बेचबो कहे। अब ले देखथँव तो कोन दीदी पूर्ति करथे तेला। अए छैला तोर बोली। अए छैला तोर बोली। ए छैला तोर बोली, बोला। तोर बोली बोला, बोली जइसे लागे। तोर बोली बोला, बोली जइसे लागे। छैला तोर बोली, बोली जइसे लागे। हे वो, का होगे? तोर भाई बांटा दे दे। का होगे? एकर बुद्धि ला नाश होगे रे। तोर भाई बांटा दे दे कथे। तोर कइसे मोर भाई बांटा दे दँव मैं? तोर भाई बांटा देस? नइ दँव। नइ दे त सुन। हाँ। तोर भाई बहू अउ तोर भाई ले घर में चाटत रह ना, मैं जावत हँव। अरे जा, तोर असन 50 झन जी घर। जा, जा, 100 झन कर ले। हाँ, 100 झन ल गन लेबो। भइया, भौजी ठीक कहत गा, भौजी मोला बांटा दुहूँ कहत हे, तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भइया, मैं प्रेम के साथ बांटा ले लुहूँ गा। शिव भाई, तैं काबर रोथस, तैं काबर घबराथस शिव भाई? ये तो नारी स्वभाव हे, नारी मन कुछ भी बोल देथे भाई, ओकर पाछू झन जा भाई। आज मैं जिंदा भाई, ना मैं तोला छोड़ँव, ना तोला बंटवारा देंव शिव भाई। देख भइया, हमन जे दिन महतारी के पेट में रहेन भइया, उही दिन के हमर मन के बांटा लिखा गे भइया। तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भइया, मैं प्रेम के साथ बांटा ले लुहूँ भइया। शिव भाई, ओला दुनिया जानत भाई, आज मोर कोन खवइया त कोन पियइया भइया। आज तोला मैं बचपन के बेटा जइसे पाल के रखे हँव शिव भाई। आज ना मैं तोला बांटा दँव, ना मोर भरत जइसे भाई ल मैं छोड़ँव नहीं शिव भाई। ए बात हे, त सुन मैं देथों बांटा। जा, दे दे बंटवारा, दे दे। ओ कोठार के खद्दर छाली फूटा घर, एक ठो थाली, एक ठो गिलास। होगे बंटवारा। कोठार के छत खानी वाले घर, एक ठन थाली, एक ठन गिलास, होगे बंटवारा। वाह रे बांटा देवइया, आज मैं दार भात खाँव, पक्की मकान में रहँव, मोर भाई झोपड़ी में रहय, आज भिखारी से फूटा बर्तन में खाना खाय। बंटवारा अइसने होथे? अरे बंटवारा तो भाई संग सराकाटी दू टुकड़ा होथे। आज तैं मोर भाई ले बांटा देहूँ कहिथस, कोई बात नहीं, लेकिन गांव के चार झन सियान ल बला के लाथँव, तहन दे देबे बंटवारा। हाँ, जा, जा, लाज लगत हे, जा बला ले। लाज, लाज, मारत हे। हाँ। तोर बंटवारा में पूरा लाज हे। जा, जा, कोन सियान ल बलाथस ते मैं देखत हँव। देख लेबे। वाह भगवान, आज मोर घर में का से सनी समा गे, बंटवारा के नंबर डाल दिस। एला का समझाऊं, ये का समझही मोर बात ला? एला कोन उभा दिन, कोन भड़का दिन, बंटवारा, बंटवारा। आज मोर घर सुंदर में चलत हे, ओला मैं दू टुकड़ा होन दंव नहीं। गांव के चार झन सियान ला बलाहूं, कम से कम समझा तो दिही। ए दीनदयाल भैया, हस का गा? का होगे गा? आ तो भाई, एकन हमर घर गा। हाँ, आ तो गा। ए छवि भैया। का होगे भैया? आ तो भाई, एकन हमर घर गा। ले आ तो। का होगे भैया? दीनदयाल भैया। हाँ। कहावत में कथे नहीं गा, जहाँ सुमति तहाँ संपत्ति निधाना अउ जहाँ कुमति तहाँ विपदा निधाना कथे। जेकर घर में सुनता सुलाह रथे मोर भाई, ओकर घर में लक्ष्मी विराजथे। विराजथे भैया। अउ जेकर घर में दुर्मत आगे ना, तो आए हुए लक्ष्मी वापस हो जाथे। होए। तुमन कोन कोन खोर गली में गोठियाव भाई हो, इकर घर के देरानी जेठानी के सुनता, अउ भाई भाई के सुनता, हमर गांव में ककरो घर नहीं गा। ए बात ल गोठियाव भाई, आज वो आवाज मोर कान तक आए भाई, मोला अतका आनंद, अतना खुशी लगे, लेकिन आज ए घर में वो आनंद, वो खुशी नहीं रह गिस। त का होगे गा? 3 दिन होय भाई, तोर बड़े भौजी हमर घर सोनमती ह, तोर भाई ल बंटवारा, तोर भाई ल झगरा मता हे। अउ झगरा कारण वही भाई, आज मोर बहू ला ए घर में आए 10 साल होगे भाई, तहूं मन जानत जानत हन गा। एक लइका के महतारी होगे। अरे बहिरी में काड़ी पड़े तो घर में लाथे, घर के बहिरी नहीं निकाले। नहीं निकाले भैया। तो ओला भोगते के भोगत का कहाथे, 5 कट्ठा चाउर ओकर दुकान में बेचथे, 5 कट्ठा चाउर ओकर दुकान में बेचथे। जबरन के जबरन आरोप लगा भैया, केवल बंटवारा, बंटवारा, बंटवारा। आज मैं एक बात बोलथंव तो 10 बात चट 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 बोल भाई, मोर बात ला समझ में नहीं कर भैया। तो तुम्हर करा हंव भाई, एक कन जाके तोर भौजी ला समझा दे तो भैया, मोर आज घर सुनता चलत हे, दू टुकड़ा भर मत होतिस भाई। शिव प्रसाद भैया। हाँ भैया। अरे ते बिल्कुल चिंता मत कर गा, हम कइसनो करके भौजी ल मनाबो। हाँ भैया। अउ भौजी मानही भैया, हमर बात ला काट जरूर मानही भाई, जरूर मानही। हमर बात ला मानही भैया, ओकरे घर बनही। हाँ गा। अउ नहीं मानही तो ओकरे बिगड़ही, ते बिल्कुल चिंता मत कर। भैया, केवल बंटवारा दे, तोर भाई बंटवारा दे, तोर भाई बंटवारा दे, यही बात ला बोलथे भाई। तो मैं काकर बर बांटा लेंव, काकर बर बांटा दूं छवि भैया। एक तो मैं का करम में कमाएंव भाई, आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखेंव भाई। आज मोर भाई के एक झन बेटी हे, दुनिया के नजर में भला बेटी हो भाई, लेकिन मोर बर वो बेटा हे भाई, वो लेके मैं करम होता हूँ भाई। ते कन जाके समझा दे तो भैया, वो मोर घर सुनता में चलत हे, वो तो टुकड़ा भर मत होतिस भाई। ते बिल्कुल चिंता मत कर, हम भौजी समझाथन, ते घर डाहर चुपचाप बैठ। हाँ भैया। ते बैठ चुपचाप। ए दीनदयाल भाई। हाँ। भौजी कहाँ हे, ए डाहर बला न जी। भौजी बुलात तो लव। काय बाबू? कइसे भौजी, वो तुंहर घर का का बात होगे, वो का का बात सुनत हन वो? अई, तुंहर बला गे से मैं नहीं बताइस बाबू? नहीं, वो बताबे करिस भौजी, लेकिन का बात हे अउ कइसन ढंग के बात हे, तोर मुंह ले एक भाखा सुन लेबो कि तोला बला हन। अच्छा, मैं बतांव बाबू? हाँ, बता न भाई। सुन बाबू, बचपन के तुंहर कोरा म हंव बाबू, आय, बहिरी च ला भीतरी म ला, भीतरी च ला बहिरी म निकाले बाबू। पार्वती एक झक खउइया हवे, पार्वती ले घर कतना सोन सोनई हे, 5 कट्ठा चाउर धर के दुकान बेचथे, 5 कट्ठा चाउर धर के दुकान बेचथे, अइसने बात हे बाबू। देख भौजी, ते आज बहू के बारे में हमर कर आज अइसन ढंग के आज ते बात ला बतात हस कि बहू 5 कट्ठा चाउर ला लेके ए दुकान में बेचथे, 5 कट्ठा चाउर ला लेके वो दुकान में बेचथे। आज तक कइसन बात दीनदयाल भाई, हाँ। आँखी में देखे गजब दूर हे गा। अइसन ढंग के बात हम आज तक कान में नहीं सुने हन। सुनेन गा। तब मैं कथों भौजी, ते काबर बहू बिचारी ऊपर फोकटे फोकट के आरोप लगात होबे कथों वो? हाँ, अइसने सियानी करिया के पुरखा कुकुर कौआ खाथे। हाँ, हमर सियान कुकुर कौआ खाथे, एकर चंचल तो सुई मारत रहे थे। हाँ, हमर सियान धाधर गिसे। देख भौजी, अरे परिवार में चार सदस्य रहिथे वो, कभू छोटे मोटे बात आत रहिथे जात रहिथे। अतना दिन ले बढ़िया परिवार ला सुनता चला हस, अउ वइसने ढंग ले जादा नहीं, 2-4 साल कइसनो करके अउ चला ले भौजी। ते 2-4 साल कथस बाबू, हाँ। अब ए घर में 1 घंटा नहीं चले। तो 1 घंटा नहीं चले किथस, त कइसे करहूं किथस वो? बांटा देबो। या, बांटा देहूं किथे गा? देखत हस एकर दिमाग ला गा, लइका सुखियार बना के ही मर रखे। मर रखे गा। लइका पर अपन खाल ला चिन्हे नहीं हे, ते लइका ल बांटा दे का करही हे गा? वो कही के हमला का करे बर हे? वो कही करे बर घलो कहाथे। काबर नहीं किही दीनदयाल भाई, खाय मारे टकरा। हाँ। लइका कोखी मिक्सचर ल कहिबे, बिस्कुट ल कहिबे, मंगा मंगा कुरिया म खुसरे खुसरे खात हे। जातिस खात डार कमाए बर ना, तब एला दाल आटा के भाव पता लगतिस। हाँ, त तोर आँखी काबर फूटत हे कथों? तोर घर के चीज ल खात हस भौजी, हमर आँखी कार फूटही? देख भौजी, सियान के मानथे तेकर बनथे किथे भौजी। आज तहूँ चार सियान के बात ल मानबे, तोर घर नहीं बिगड़े भौजी, तोर घर बन जही वो। मैं तोर से एक घाव अउ निवेदन करथों भौजी, जइसे परिवार ल बढ़िया सुनता चलात हस, अउ वइसने ढंग ले जादा नहीं, 2-4 साल कइसनो करके अउ चला ले भौजी, ते मान जा भौजी, मान जा वो। हाँ, जती बेर के, तती बेर के मान जा भौजी, मान जा भौजी कथस, तुमन केदे कुकुर बुलाथस, सियान कर बाहर कथे। तोला पूछत नहीं आने दे, कुकुर बुलाए तब आए। अरे बेईमानिन, मैं कुकुर बलाय हंव। आज चार झन सियान मन तोला पूछत नहीं आए। देखा तो भैया हो, आज तो हमन घर में लाए, तुंहरो कोई इज्जत नहीं हे, ना मोरो इज्जत नहीं हे। आज हमन कुकुर कहाथे, मैं कुकुर आंव। अब एला तो देखो, 16 साल के टूरी बने हे, कते छोटे कते बड़े इलाज हे, आज मुड़ घुरा करके बांय बांय करत हस। मोर भाई ला ते बंटवारा दूं कहिके ना, चार झन सियान बला दे ना बंटवारा, काबर मुंह ले जात हस, अइठा जही तोर मुंह ह। अरे नवा नवा म सियानी देहस न गा। ए काबर जरे नुंडात हस गा, नवा नवा म सियानी कथे। अरे अपन अपन घर के बाई सबो सियानी देथे, तइसे महूं सियानी देंव, का गलती करेंव जी? अरे सब जुन्नाथे त सियानी देथे, ते नवा नवा म सियानी देस ना, तेकर सजा ला भोग। अरे मोर घर में कोनो सियान नइ हे, आते बरोबर सब चीज अपना दे देंव, आज सब चीज अपना लिस, अपना का बांय बांय करथे, भोगवावत हे मोला। भैया हो, ते तो ढंग के समझाव दे लेकिन का। अरे समझातेच हों गा। अच्छा ये बता भौजी, अब आखिरी तोर का विचार हे, ते सोच भाई मोला एक ठन बता वो। नहीं रखन, बांटा देबो। नहीं रखस? हाँ। सुन भौजी, वो लइका ते संग में रखबे नहीं करों किथस, बांटा बांटा किथस ना। चल ठीक हे भौजी, आज हमू बंटवारा करके जाबो। लेकिन एक चीज बता भौजी, सियान मन बंटवारा करही तेमे ते मंजूर रहिबे कि ते अपन हिसाब से बंटवारा करबे तेमे मंजूर रहिबे? चले ठीक बता। मन लगही त तुंहर मन के बांटा देबो, हाँ। नहीं त अपन मन के हम बांटा देबो। अइसे? हाँ। तो सुन भौजी, हमू बंटवारा करत हन। ये पक्की घर के दू टुकड़ा होही भौजी। हाँ, तोर ददा का दू टुकड़ा होही। देख भौजी, ते मोर बाप बाप डहर मत जाबे, बता देथों तोला। देखत बहुत जन होगे तोर देखत। देखत हे छवि भाई, जब अइस त बीता भर नाक बोहा रहय। हाँ। चिरहा लुगरा ल पहिर के आ रहिस, आज घर वाले होगे, बाय बाय करत हे। मालकिन बन गे। ते का सोचे रे भौजी, का चार झन सियान आही, आंखी कान ल मूंद के बंटवारा करके चल दिही? अरे भाई, बंटवारा सरहकारी दू टुकड़ा होथे। ये पक्की घर के तोर दू टुकड़ा होही। जतेक तुंहर जमीन जायदाद हे ना, ओकर दू टुकड़ा होही। अउ वो कोठार में खदर छानी वाले घर हे ना, ओकरो दू टुकड़ा होही। सियान के बंटवारा म सोच में मंजूर रहे लगही। नहीं रहन। नहीं रहस? हाँ। कइसे करबे, नहीं रहिबे त वो? अपन मन के देबो हम बांटा। अच्छा, ते अपन मन के बांटा देबे भौजी? हाँ। चल ठीक हे भौजी, हमू देखथन वो कइसे तोर मन के बांटा देथस। चल तो तोरे मन के निकाल। ओ कोठार के खदर छानी फूटा घर, एक ठो थाली, एक ठो गिलास। अउ देखत हे छवि भाई, देवत तहूँ पटक के देवत, अइसने त मरही सिराही होगा। हाँ, ते सिराबे, ते मरबे, लंगोड़वा रोगहा, बांटा करे बर आय हस। हाँ। ते मरबे सिराबे जा। हाँ, जा, जा, तरिया तोर चूरी उतरही। जा, तोर चूरी उतरही तरिया में। ते कइसे अलकरहा किथस यार? मारही तहूँ सहिबो जी। अरे कइसे करबे दीनदयाल भाई, सियान ल घुरवा बन के रहे लगथे, मारही तहूँ सहे लगही। भला गिलेगा। वो कहा ना भोगी को भैया। ए छवि भैया, ए दीनदयाल भाई ना सही बात ला बोलिस। एकर चूरी उतरही कि ना उतरी जतिस। अरे महूँ का एकर चूरी उतरी जतिस। आज मैं जिंदा हूँ भाई, आज मोला मार के मोर भाई ला बंटवारा देते गलत मैं मरी गे होहूँ। तेकर से ना दीनदयाल भैया सही बात ला बोलिस, एकर चूरी उतरी। कोई इज्जत नहीं हे का? गाँव में से पटल हलात हलात घूमतिस। ए का हे भाई? वाह भगवान, आज मोर बाप ह मोर शिव भाई बर फूटा गिलास, फूटा थाली कमाय रिहिसे, बाकी संपत्ति तोर। अरे बेईमानिन, जे दिन मोर भाई तोर कोरा में पलत रिहिसे, ते तो उही दिन जान डरेस कि एक दिन मोर जी के काल होही के। मोर भाई नदान छोटे बच्चा रिहिसे, उही समय नहीं जान के मुरकेट देते, घुरवा डबरा म दबा देते। अरे कोनो जानकारी नहीं होतिस, सारी संपत्ति ला अपना लेते अउ 10 गांव ते आज गौंटनिन कहातेस। आज मोर भाई ले बंटवारा दे बर फूटा गिलास, फूटा थाली, बाकी संपत्ति तोर। वाह भगवान, दीनदयाल भैया। हाँ। दुख के निंदिया मोला सदा मिलिस भाई, लेकिन सुख के निंदिया मोला कभू नहीं मिलिस भाई। नहीं मिलिस भैया। आज मैं बचपन के दुख भोगत भोगत आत हूँ भाई। आज जेठ के महीना में मोर बाप खतम हो गे, एक महीना नहीं गुजरिस, महतारी रे पट ले वो मर गे। आज मोर बड़े बिहारी तो ना, आज दाई ददा बरोबर सास ससुर के सेवा करत रहेंव भगवान, आज वो सेवा करे मोला नहीं मिलिस। आज ये बात ला गुन गुन के 12 गति होके वो मर गे। ओ समय मोर भाई नदान रिहिस भाई, आज भाई ल अपन कोरा में पाके ए गांव के गली में रेंगहूं। महतारी मन देख सकत हे, भैया मन देख सकत हे, वाह रे बेईमान, वाह रे करमझंडा। आज छोटे से बच्चा ला ते कोरा में के दिन ले पाए बर घूमबे रे। अरे ओला कोरा में कानी खोरी बना के ले आ बाबू, घर के सगला करिया हो जही, पसिया के तिपोइया हो जही। आज ये महतारी मन कहना में मने मने गुन के दीनदयाल भैया, हाँ। ये दिल खोजे हंव, अउ वो दिल खोजे हंव, अउ खोजे हंव चारों कोती। अउ ये छवि भैया के बात ल माने हंव, धरा दिस मोला सोन। ये छवि भैया खोजे गा? एकरे खोजे हंव कुकरी के पेट में हीरा कहाथे गा? कुकरी के पेट में हीरा कथे, का हीरा बरोबर दिखथे बेईमान ना, एकर चाल में कीरा पड़थे ना देखाओ। तीज के जी बने भौजी लेग जा, बने भौजी लेग जा। आज तोरे कहना सलाह, आज ये मोर दुर्गति करत जी, जा पहले समझावा नहीं जी। का गलत करे वो? हाँ, ज्यादा में लगत हे, जा तोर घर ला दे दे। नहीं दे, जा। अरे बेईमानी, अपन घर के चीज ला के कोनो नहीं दे, तोर घर के निकालबे तब दिही। आज चार झन सियाना हे, भगवान के बदुर होथे। आज चार के कहना मानथे, तेकर बनथे कथे, लेकिन आज ए घर में ना तोर एकरो चलन नहीं देस, ना मोरो चलन दे। आज तोर मन के मोर भाई ले बंटवार देना अच्छा काम करत हस, लेकिन आज चार झन सियान कहाथे अउ महूं कहात हंव। मोर भाई छोटे से बच्चा हे, ओकर पेट में लात झन मार, तोर से बन हे, कुछ अउ दे दे। नहीं दे। अरे कुछ तो दे दे वो। नहीं दे। वाह भगवान, आज ये बेईमानी ला एक बच्चा के लिए दर्द नहीं हे। आज तोरे जैसे नारी कथे बांझ, बांझ का जाने सोहर के पीरा। आज बच्चा पैदा करते तो बच्चा के दर्द जानते, बच्चा के दर्द तो ये हमर महतारी, हमर बहिनी मन जानथे, जेन अपन बच्चा ला, अरे 9 महीने तक गोद में बोह रखिस, शरीर से पैदा करिस, ओ समय के दुख, ओ समय के दर्द तो हमर महतारी, हमर बहिनी मन जानथे। ते तो बच्चा के दर्द नहीं जाने बेईमानी, लेकिन मोर बात अगर समझत होबे, आज मोर भाई छोटे से बच्चा हे, आज जन सियान कहाथे अउ महूं कहात हंव, मोर भाई के बच्चा के पेट में लात झन मार, तोर से बन सके कुछ अउ दे दे। नहीं दे। हुन निचट मेड़वा छोगस गा, पाँव परे मानही जी। दीनदयाल भैया, हाँ। चाहे तुमन मोला मेड़वा कहो, चाहे रेड़वा कहो, आज समाज के आगू में अगर पाँव पर देंव, पर भी मोर इज्जत नहीं रखिस, ओकर परिणाम भोगे लगही। ए भोगही भैया। भोगे लगही। हे दीनदयाल भाई, हाँ। अइसने नारी ल कहे गे हे गा, सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, और ऐसे नारी के पाला पड़े तो काट करेजा खाए। हाँ, बैठे बैठे गोठियाथस ठेमना, तोर बाई खाथे का तोर पेट के करेजा ला कथों। हमर बाई नहीं करे वो तो सरी। शिव भाई। हाँ भैया। शिव प्रसाद भैया घर डहर अउदगा गे रिहिस भाई। घर डहर गे रेहेन, भौजी ल मनाए के बहुत कोशिश करे, लेकिन भौजी मानबे नहीं करिस। आखिरी में बंटवारा बंटवारा किहिस, त का करबे, सियान मन बंटवारा करे हन, ओमे भौजी मंजूर नहीं रहिस हे। अउ भौजी हा अपन हिसाब से बंटवारा करे हे। अब एक बात बिल्कुल सुन ले, ये पक्की घर में ऐसे तोर पाँव रखे के जगह नहीं हे। तोला बंटवारा में ओ कोठार के खदर छानी वाले घर, अउ एक ठन टूटहा थारी अउ फुटहा गिलास मिले हे, एला ते प्रेम से स्वीकार कर ले भाई। ठीक हे भैया, चार झन सियान मोला धुर्रा माटी धराहू, उही मोला पुर जही भैया। सियान के आशीर्वाद हे भाई, दूधे नहाबे दूधे अचोबे गा। अउ भौजी कम से कम अभी दू चार दिन हाल खाए बर अउ दू चार काठा चाउर ल दे देबो। ते दू चार काठा कथस? हाँ। घर में एक काठा नहीं रखे हस। एक काठा नहीं रखे हंव कथस, त एक वो देखो, ते लेगे का तोर मइके डहर। टांग दे पठौहन। हाँ, पठौहन टांग दे का, झोंक तो छवि दू चार कट्टा में चघा तो मैं अमर देथों जी। ले चढ़ के देख तो भला। कैसे कर लेबे? तोर गोड़ धर के तीर दूर देख ले। हाँ। एकर का ठिकाना हे दीनदयाल भाई? हाँ। निसौनी के एक आध पक्ति में चघे रहिबे, गोड़ ल धर के खरखर ले खींच दिही, तोर दांत एको ठन नहीं बचे। एकर कोई ठिकाना नहीं हे। सुन भौजी, आज ते चार सियान के बात ला नहीं रखेस ना, अउ वो नानचन लइका के मुंह ते पेरा गोंजेस, देखबे तोला वो लइका खाए लगही। अउ एक दिन इही बस्ती के अंदर में एक दिन कोढ़ी अउ कीरा पर के मरबे। ते मरबे, तोर खटांगे, तोर घर के पार बांधे, हमर घर पार बांधे। अरे जा, हमर घर के पार ला बांधत हन। अरे छोटे से लइका खाए बर एक आध फोई दे दे भौजी। एक फोई कथस, एक दाना नहीं हे। नहीं देस। नहीं दे। तोर आँखी फूटही बस्ती में रेंगबे त कोढ़ी हो जा, तोर आँखी फूटही जा। गोड़वा बाटा कर बाद जा, जा सिरा। एरिया दिखत हे, काकर हे मुनीम? अच्छा, मोरेच हे ना। ए गांव में काकर चलथे मुनीम? अउ ए गांव में सबसे दयालु कोन हे मुनीम? अउ ए गांव में सबसे बड़े आदमी कोन हे मुनीम? अउ ए गांव में सबसे कुत्ता कोन हे मुनीम? अबे। हाँ, हाँ, हाँ।